सुस्वागतम पिला माने आज आमे आमर ए प्रकोष्ठ मध्य कौन पढ़िबा आमे पढ़िबा अष्टम श्रेणी संस्कृत गद्य यत्नेन सिद्धि एई गद्यर आमे प्रश्नोत्तर करिबा जोटा कि संपूर्ण संस्कृत रु ओडिया रे ही करिबा आमे गत पीरियड रे यत्नेन सिद्धि को परिसमाप्ति करिथिले तार संस्कृत व्याकरण सहित आज आमे तार प्रश्न उत्तर करिबा ताले तुमे समस्ते प्रस्तुत तो एबे ताहले देखो कौन अछि प्रथम प्रश्न रे अछि एकेन पदेन उत्तरम लिखत गोटिए पदरे उत्तर लेख पथिकः शान्तः कथम अभवत पथिकटी कथम कथम माने किपरि शान्तः अभवत शांत होई जाइथिले उत्तर हला आतपेन अर्थात खरारे एबे ख आस ख देछि कोन पथिकः मार्गे किम अपश्यत पथिक जनक मार्गरे अर्थात बाटरे किम अपश्यत कौन देखिथिले पथिक जनक मार्गरे एकम विशाल वृक्षम अपश्यत गोटिए विशाल वृक्ष को देखिथिले ग ग्रामः इतः कियत दूरे अस्ति ग्रामटी एठारु इतः कहले एठारु कियत दूरे केते दूररे अस्ति अछि ताले उत्तर हैला क्रोशमिते दूरे जाहाकू आमे आगुरु पढ़िथिले 2 माइल बा 3 किलोमीटर क्रोशमिते ताले उत्तर हैला क्रोशमिते दूरे एबे घ देखिबा घरे कोन अछि कीदृशः पथिकः कुपितः अभवत कीदृशः पथिकः क्लान्तः पथिकः उत्तर हैला क्लान्तः पथिकः कुपितः अभवत हैला क्रोशमिते दूरे कह अस्ति क्रोशमिते दूरे रे कोन अछि ग्रामः हैला उत्तर हैला ग्रामः च जह गच्छति सहैव किम प्राप्नोति जह गच्छति सहैव गंतव्य स्थानम प्राप्नोति हैला गंतव्य स्थानम कस्य जनस्य भाग्यम नूनम फलति यत्नशीलस्य जनस्य यत्नशील लोकर भाग्य निश्चित भाबरे फलप्रद हुए हेले यत्नशीलस्य एबे हमें आस 2 नंबर करिबा 2 नंबर कोन अछि मातृभाषाया अनुवादम कुरुत मातृभाषा रे अनुवाद कर करे कश्चित पथिकः मार्गे गच्छति स्म कौनसी जणे पथिक मार्गे मार्गे माने बाटरे गच्छति स्म जाउथिले ख आतपेन सह क्लान्तः अभवत आतपेन अर्थात खरारे सह क्लान्तः अभवत से क्लांत होई जाइथिले बा अवश होई जाइथिले बा थकी पड़िथिले नहीं अच्छा गरे कोन अछि देखो भवान जानाति बा आपण जानिछंती की हैला तार मातृभाषा रे उत्तर हैला आपण जानंती की बा जानिछंती की घ पथिकः बहुबारम पृष्ठवान बहुबारम कहले अनेक थर बाटोई जनक बहुबार अर्थात अनेक थर पृष्ठवान पचारि थिले उआस उरे कोन अछि तदा सह वृद्धः वदति तदा कहले सेतबळे सह माने सही वृद्धः बुढ़ा जनक वदति कहउछंती हैला सेतबळे से वृद्ध जनक कहउछंती बुझी पालो 2 नंबर सरला एबे आस 3 नंबर शून्य स्थान पूरण कर शून्य स्थान पूरण करबा उत्तर गुडी पिला माने तळे देइची देख डैश पथिकः क्लान्तः पथिकः
ଡ୍ୟାସ୍ ଗ୍ରାମଃ ଗନ୍ତବ୍ୟଃ ଗ୍ରାମଃ। ଗ ଶୀର୍ଣ୍ଣଃ ଡ୍ୟାସ୍ ଶୀର୍ଣ୍ଣଃ ବୃଦ୍ଧଃ। ଘ ବିଶାଳମ୍ ଡ୍ୟାସ୍ ବିଶାଳମ୍ ବୃକ୍ଷମ୍। ଉଁ ଶାନ୍ତଃ ଡ୍ୟାସ୍ ଶାନ୍ତଃ ପଥିକଃ। ଆଉ ରହିଲା ଗୋଟିଏ ଚ ହବ ଯତ୍ନଶୀଳସ୍ୟ ଜନସ୍ୟ। ହେଲା, ଏ ଉତ୍ତରଟି ଦେଖିନେଲ। ଏବେ ଆମେ ଚାଲ ଦେଖିବା 4 ନମ୍ବର। 4 ନମ୍ବର କଣ ଅଛି? ରେଖାଙ୍କିତ ପଦସ୍ୟ ସଂଶୋଧନମ୍ କୁରୁତ। ରେଖାଙ୍କିତ ପଦର ସଂଶୋଧନ କର, ଠିକ କର। ରେଖାଙ୍କିତ ପଦର ଯାହା ରେଖାଙ୍କିତ କରାଇଛି ସେଇ ପଦଟିକୁ ଆମେ ଠିକ କରିବା। ତାହେଲେ ଏକମ୍ ବିଶାଳମ୍ ବିଶାଳଃ ଅଛି, ଏକମ୍ ବିଶାଳଃ ବୃକ୍ଷମ୍ ଅପଶ୍ୟତ୍। ତାର ଉତ୍ତର ହବ ଏକମ୍ ବିଶାଳମ୍ ବୃକ୍ଷମ୍ ଅପଶ୍ୟତ୍। କ୍ଲାନ୍ତଃ ପଥିକମ୍ ଚଳନକ୍ଷମଃ ନ ଆସୀତ୍। ପଥିକମ୍ ଅଛି, ଆମର ସେ ହବ କ୍ଲାନ୍ତଃ ପଥିକଃ। ପଥିକମ୍ ନୁହେଁ, ସେଟା ହେଇଯିବ ପଥିକଃ। ଆମର ଗ ରେ ଅଛି କଣ? ବିସ୍ମିତମ୍ ପଥିକଃ ପୃଷ୍ଠଦେଶମ୍ ଅବଲୋକିତବାନ୍। ସେଟା ହବ ବିସ୍ମିତଃ ପଥିକଃ। ବିସ୍ମିତଃ ପଥିକଃ ପୃଷ୍ଠଦେଶମ୍ ଅବଲୋକିତବାନ୍। ଘରେ କଣ ଅଛି? ଗନ୍ତବ୍ୟଃ ଗ୍ରାମମ୍ ଇତଃ କ୍ରୋଶମିତେ ଦୂରେ अस्ति। ତାହେଲେ ଏଇଟା ହବ ଗନ୍ତବ୍ୟଃ ଗ୍ରାମଃ। ବୁଝିହେଲା? ଆମର ବିଶେଷ୍ୟ ପଦ ଯେଉଁ ବିଭକ୍ତି, ଯେଉଁ ଲିଙ୍ଗ, ଯେଉଁ ବଚନରେ ଥାଏ, ତାର ବିଶେଷଣ ପଦ ମଧ୍ୟ ସେଇ ବିଭକ୍ତି, ସେଇ ଲିଙ୍ଗ, ସେଇ ବଚନରେ ହୁଏ। ତାହେଲେ ହବ ଗନ୍ତବ୍ୟଃ ଗ୍ରାମଃ ଇତଃ କ୍ରୋଶମିତେ ଦୂରେ अस्ति। ଆଚ୍ଛା, ଉଁରେ ଅଛି ବୃଦ୍ଧଃ ଶାନ୍ତମ୍ ସ୍ୱରେଣ ଉକ୍ତବାନ୍। ଉତ୍ତର ହବ ବୃଦ୍ଧଃ ଶାନ୍ତେନ ସ୍ୱରେଣ ଉକ୍ତବାନ୍। ଉକ୍ତବାନ୍ ମାନେ କହିଲେ। ବୃଦ୍ଧ ଜଣକ ଶାନ୍ତ ସ୍ୱରରେ କହିଲେ, ତାହେଲେ ଶାନ୍ତେନ ସ୍ୱରେଣ। ଏବେ ଆସ 5 ନମ୍ବର। ସ୍ତମ୍ଭୋଦୟମ୍ ଯୋଜୟତ। ସ୍ତମ୍ଭ ମିଳାଅ, ଅର୍ଥାତ୍ ଏଠି କ ସ୍ତମ୍ଭ ରହିଛି, ଆମେ ତାକୁ ଯୋଡ଼ିବା। ହେଲା, କୋଉ ବିଶେଷ୍ୟ ପଦ କୋଉ ବିଶେଷଣ ପଦ ସହିତ ରହୁଛି ତାକୁ ଆମେ ଯୋଡ଼ିବା। ତାହେଲେ ଏଠି ଦିଆହେଲା ବିଶାଳମ୍ ବୃକ୍ଷମ୍, ଦେଖାଇ ଦିଆଗଲା। ଆମେ ଏବେ କରିବା ଶୀର୍ଣ୍ଣଃ ବୃଦ୍ଧଃ, କ୍ଲାନ୍ତଃ ପଥିକଃ, ପଥିକଃ କୁପିତଃ, ଗନ୍ତବ୍ୟଃ ଗ୍ରାମଃ। ବୁଝିହେଲା ଉତ୍ତର? ଶୀର୍ଣ୍ଣଃ ବୃଦ୍ଧଃ, କ୍ଲାନ୍ତଃ ପଥିକଃ, ପଥିକ ଏଠି ଅଛି ପୁଣି ପଥିକଃ କୁପିତଃ, ଗନ୍ତବ୍ୟଃ ଗ୍ରାମଃ। ବୁଝିପାରିଲ? ଏବେ ଚାଲ ଦେଖିବା ବାକ୍ୟାନି ରଚୟତ। ବାକ୍ୟ ଗଠନ କର। କଣ ଦେଇଛି? ବାକ୍ୟ ରଚନା କରିବା ଆମେ। ଉପବିଶତି, ଉପବିଶତି ମାନେ ବସିବା, ନାଇଁ? ସହ ଆସନମ୍ ଉପବିଶତି, ହେଲା, ସେ ଆସନରେ ବସିଛନ୍ତି। ବୃଦ୍ଧଃ ବୃକ୍ଷସ୍ୟ ଅଧଃ ଉପବିଶତି। ବୃଦ୍ଧ ଜଣକ ବୃକ୍ଷର ତଳେ ବସିଛନ୍ତି। ବୁଝିପାରିଲ? ଏବେ ଦେଖ ବଦତି, ବଦତି ମାନେ କହୁଛନ୍ତି। ସହ ସତ୍ୟମ୍ ବଦତି, ଶିକ୍ଷକଃ ସତ୍ୟମ୍ ବଦତି। ଶିକ୍ଷକ ସତ କହୁଛନ୍ତି। ବୁଝିପାରିଲ? ଏବେ ଦେଖ ଭବାନ, ଭବାନ ମାନେ ଆପଣ। ଭବାନ ଆଗଚ୍ଛତୁ, ଆପଣ ଆସନ୍ତୁ, ବା ଭବାନ ଗଚ୍ଛତୁ, ଆପଣ ଯାଆନ୍ତୁ। ହେଲା, ଏଠି ଦେଇଛି ଦଦାତି, ଦଦାତି ମାନେ ଦେଉଛନ୍ତି। ମାତା ଭିକ୍ଷୁକାୟ ଅନ୍ନମ୍ ଦଦାତି, ମା ଭିକ୍ଷୁକକୁ ଅନ୍ନ ଦଉଛନ୍ତି ଭୋଜନ ପାଇଁ। ବୁଝିପାରିଲ? ଆସିତ୍, ଆସିତ୍ ମାନେ ଥିଲେ। ପୁରା ରାମଃ ଇତି ରାଜା ଆସିତ୍। ପୂର୍ବ କାଳରେ ରାମଚନ୍ଦ୍ର ବୋଲି ରାଜା ଥିଲେ। ହେଲା, ପୁରା ଦଶରଥଃ ଇତି ରାଜା ଆସିତ୍ ଇତ୍ୟାଦି। ଆଚ୍ଛା, ଏବେ ଆମେ 7 ନମ୍ବର ଦେଖିବା। 7 ନମ୍ବର କଣ ଅଛି ଦେଖ? ଶୁଦ୍ଧମ୍ ପଦମ୍ ରଚୟତ, ଶୁଦ୍ଧ ପଦ ଲେଖ। ଦେଇଛି ଥି ପ କହ, କଣ ହବ? ପଥିକଃ। ଏଠି ହେଲା ମ ହୋ ୟହ ଦ,
कौन हम पिला माने महोदय है तापर अच्छी य म की पी किमपि है बा नरे हणते दिया भ भवान सेटा हम कौन भवान आउ एटा ला उत्तरम बुझ पारलो एबे देखो 8 नंबर कौन देची संधि विच्छेदम कुरुत तामाने ई पद गुड़िक संधि हेकी रहिची जोड़े हेकी रहिची आमे ताको विच्छेद करिबा कि किमपि कौन हबो किम युक्त अपि तापरे अछि निश्चितम एटा हबो निहि युक्त चित्तम तापरे अछि प्राप्नोति प्र युक्त आपनोति पाइबा तापरे अछि कश्चित कौन हबो पिला माने कह युक्त चित कश्चित हैला पिला माने ताले आज आमे जत्न शीलस्य जो विषयटी आमे पढ़ी थिले ताको आमे कौन कले तार क्वेश्चन आंसर कले एबे पिला माने तुमे एको खाता रे करिवो एवं एगुड़िक आउ थरे पढ़ी नेबो आजी पई आमे एठी आम पीरियड को स्थगित रखिबा समस्त को धन्यवाद पुनर्बार आउ एक क्लास रे नुआ एक विषय को नहीं गद्य को नहीं आमे उपस्थित हेबा हेले आजी पई आमे एठी रहिबा धन्यवाद।